ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम के 100वां कड़ी म देश विदेश के श्रोता मन संग अपन विचार साझा करहीं। प्रधानमंत्री के रेडियो कार्यक्रम मन की बात के 100वां एपिसोड के प्रसारण के मौका म काली राजभवन म बिहनिया 10:30 बजे विशेष स्क्रीनिंग के आयोजन करे जाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह होही मुख्य अतिथि। अउ भाजपा महिला मोर्चा के प्रदेश कार्य समिति के बैठका के दूसर दिन काली राजनीतिक प्रस्ताव पारित करे गीस। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के श्रोता मन संग अपन विचार साझा करहीं। ए कार्यक्रम के 100वां कड़ी होही। ए कार्यक्रम ला आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो नेटवर्क, आकाशवाणी समाचार के वेबसाइट अउ News on AIR mobile app म सुने जा सकही। एकर सीधा प्रसारण आकाशवाणी समाचार, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री कार्यालय, सूचना अउ प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो होही। हिंदी प्रसारण के तुरते बाद एला क्षेत्रीय भाखा म घलो प्रसारित करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 3 अक्टूबर 2014 ले मन की बात कार्यक्रम के माध्यम ले आने-आने मुद्दा उपर लोगन ले अपन विचार साझा करत हें। कार्यक्रम बर श्रोता मन ले राष्ट्रीय महत्व के मुद्दा उपर सुझाव अउ विचार घलो मांगे जाथे। प्रसार भारती के मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी ह किहिन कि सार्वजनिक प्रसारक बर ए गर्व के बात हे कि मन की बात कार्यक्रम ह अपन यात्रा के 100वां अंक म पहुंच गे हावय। आकाशवाणी समाचार ले विशेष बातचीत म श्री द्विवेदी ह किहिन कि मन की बात ह सरकार अउ जनता के बीच संवाद के एक ठन मंच दे हावय। ओमन ह लोगन ले एखर 100वां एपिसोड ला सुने बर आग्रह करिन। उहें, संस्कृति मंत्रालय प्रधानमंत्री के मन की बात कार्यक्रम म शामिल विषय उपर कॉमिक बुक श्रृंखला जारी करे के फैसला ले हावय। अमर चित्र कथा डहार ले एखर प्रकाशन करे जाही। पहिली ए श्रृंखला अंग्रेजी म अउ फेर 12 ठन भारतीय भाखा म प्रकाशित करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के रेडियो कार्यक्रम मन की बात के 100वां एपिसोड के प्रसारण के मौका म काली राजभवन म बिहनिया 10:30 बजे विशेष स्क्रीनिंग के आयोजन करे जाही। कार्यक्रम म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह मुख्य अतिथि होही। ए विशेष कार्यक्रम म प्रदेश ले समाज सेवा, राजनीति, खेल, कला अउ संस्कृति के क्षेत्र म सुग्घर काम करइया अउ पद्म पुरस्कार ले सम्मानित विभूति मन ला नेवता दे गे हावय। ये मौका म केंद्रीय संचार ब्यूरो रईपुर डहार ले मन की बात, आजादी का अमृत महोत्सव अउ केंद्र सरकार के जन कल्याणकारी योजना अउ कार्यक्रम उपर एक ठन फोटो प्रदर्शनी के आयोजन घलो करे जाही। एखर शुभारंभ राज्यपाल ह करही। कार्यक्रम के आयोजन सूचना अउ प्रसारण मंत्रालय के मीडिया इकाई, पत्र सूचना कार्यालय पीआईबी, केंद्रीय संचार ब्यूरो, आकाशवाणी, दूरदर्शन अउ राजभवन रायपुर डहार ले संयुक्त रूप ले करे जाही। भारतीय जनसंचार संस्थान आईआईएमसी ह एक ठन अध्ययन के आधार म निष्कर्ष निकाले हे कि देश म समाचार माध्यम ले जुड़े 76 प्रतिशत लोगन मानथें कि लोगन तक असली भारत के तस्वीर पहुंचाए म मन की बात कार्यक्रम के बड़े भूमिका रहे हे। अध्ययन म शामिल 75 प्रतिशत लोगन के मानना हे कि ये कार्यक्रम अइसन मंच के उभरे हवय, जिहां जमीनी स्तर ले जुड़े अउ निस्वार्थ भाव ले काम करइया अउ नवाचार के बारे म जानकारी मिलथे, जउन ह देश के दूरदराज इलाका म रहइया लोगन के जीवन म बदलाव बर काम करत हे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मन की बात कार्यक्रम ह देश के कोना-कोना के लोगन ला जोड़त हे। ओमन ह किहिन कि काली प्रसारित होवइया 100वां एपिसोड ला छत्तीसगढ़ म 10,000 जगह म 10 लाख ले जादा लोगन सुनही। श्री साव ह किहिन कि मन की बात ह देश के लोगन बर प्रेरणा के एक ठन बड़े माध्यम बन गे हावय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा के प्रदेश कार्य समिति के बैठका के दूसर दिन काली राजनीतिक प्रस्ताव पारित करे गीस। प्रस्ताव म अवइया विधानसभा चुनाव म प्रदेश म भाजपा के सरकार बनाए के संकल्प ले गीस। बैठका म प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह किहिन कि कांकेर ले कतकोन राजनीतिक आंदोलन के शुरुआत होए हे। कांग्रेस के सरकार ह वादाखिलाफी म उतर गे हे। प्रदेश म कानून व्यवस्था चरमरा गे हे अउ विकास के काम ठप्प पड़े हे। कार्यक्रम म महिला मोर्चा के प्रदेश प्रभारी सरला कोसरिया अउ महिला मोर्चा के प्रदेश अध्यक्ष शालिनी राजपूत मौजूद रिहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ला फ्रांस के सोरबोन यूनिवर्सिटी आज छत्तीसगढ़ के ग्रामीण अर्थव्यवस्था ला सीमित अउ स्थानीय संसाधन के उपयोगिता के संग आगू बढ़ाए के विशेष पहल म डॉक्टरेट के उपाधि दे गे हवय। आज रईपुर म राखे गे ग्लोबल अवार्ड 2023 कार्यक्रम म मुख्यमंत्री ला ये सम्मान दे गीस। ये मौका म इसरो के पूर्व वैज्ञानिक सुरेश कुमार अउ सोरबोन यूनिवर्सिटी के प्रोफेसर डॉक्टर विवेक मौजूद रिहिन। राज्य सरकार के आदेश के खिलाफ मिलेट चिक्की खरीदी के आदेश जारी करइया 12 ठन जिला के शिक्षा अधिकारी मन ला कारण बताओ नोटिस जारी करे गे हे। शिक्षा विभाग के अवर सचिव आरपी वर्मा ह किहिन कि मिलेट के व्यंजन ला स्कूल स्तर म ही पकाना हे, ओखर खरीदी नइ करना हे। कुछेक जिला के अधिकारी मन डहार ले मिलेट चिक्की खरीदी जाय के सूचना मिले रिहिस हे। ओमन ह खरीदी के आदेश ला तुरंत निरस्त करे बर किहिन हे। ये योजना बर केंद्र सरकार ले करीबन 18 करोड़ रुपया मिले हे। एला 30 अप्रैल तक उपयोग करना हे। प्रधानमंत्री पोषण शक्ति निर्माण योजना म पूरक पोषण के रूप म सोया चिक्की के वितरण बर वार्षिक कार्य योजना बने हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मिलेट मिशन के ऐलान करिन हे। एमा सोया चिक्की के जगह छात्र छात्रा मन ला मिलेट ले बने पकवान देना हे। केंद्र सरकार ह एखर बर मंजूरी घलो दे हे। दंतेवाड़ा जिला के अरनपुर म माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट मामला म पुलिस ह दू झन आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। दूनों आरोपी मन ला काली न्यायालय म पेश करे गिस, जिहां ले ओमन ला 3 दिन के पुलिस रिमांड म भेज दे गे हे। पुलिस ह दूनों आरोपी मन ले पूछताछ करत हे। खबर के मुताबिक, अरनपुर क्षेत्र म पाछू 26 अप्रैल के माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट म डीआरजी के 10 झन जवान अउ एक झन वाहन चालक ह शहीद होगे रिहिस। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ये बखत के अंक म बलौदाबाजार भाटापारा जिला के बारे म जानकारी दे जाही। अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश के शासकीय अउ अशासकीय शिक्षण संस्था म पढ़इया लइका मन ले अनुसूचित जाति, जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग के पोस्ट मैट्रिक छात्रवृत्ति बर 3 मई तक ऑनलाइन आवेदन मंगाए गे हे। छत्तीसगढ़ विधानसभा के उपाध्यक्ष संतराम नेताम ह काली कोंडागांव जिला के बड़े डोंगर म जिला सहकारी बैंक के एटीएम के उद्घाटन करिन। दंतेवाड़ा जिला के अरनपुर म माओवादी हमला म शहीद जवान मन ला मुंगेली जिला के भाजपा कार्यकर्ता मन ह श्रद्धांजलि दीन। कोंडागांव जिला रोजगार कार्यालय डहार ले लाइवलीहुड कॉलेज म अवइया 3 अउ 4 मई के प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। जवाहर नवोदय विद्यालय चयन परीक्षा आज कोंडागांव जिला के 16 ठिन परीक्षा केंद्र म आयोजित करे गिस। ये परीक्षा म करीबन 4500 लइका मन शामिल होइन। अउ धमतरी म आज एक ठन ट्रक के पलटे ले फटफटी म बइठे पिता पुत्र ओखर चपेट म आ गिन। ये घटना म बेटा के मौकाच म मौत होगे अउ पिता गंभीर रूप ले घायल होगे हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम के 100वां कड़ी म देश विदेश के श्रोता मन संग अपन विचार साझा करही। प्रधानमंत्री के रेडियो कार्यक्रम मन की बात के 100वां एपिसोड के प्रसारण के मौका म काली राजभवन म बिहनिया 10:30 बजे विशेष स्क्रीनिंग के आयोजन करे जाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह होही मुख्य अतिथि। अउ भाजपा महिला मोर्चा के प्रदेश कार्य समिति के बैठका के दूसर दिन काली राजनीतिक प्रस्ताव पारित करे गीस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।